ज्यापु समाज यलया शिक्षा तथा सामाजिक विभाग अन्तर्गतया शिक्षा तथा वृत्ति विकास कवःया ग्वसालय् ज्यापु समाज यलया दुजः त्वाःया एसईईलय् ताःलाःपिं ब्वमिपिन्त सम्मान याःगु दु। खँ झीसं छु धाये माःगु दु ले धायेबलय् झीगु नेपाल भाषाया विषयलय् छत्वाःचा थन झी ज्याझ्वलय् ब्वमिपिन्त खेँय् सगं बियाः भिन्तुना बिसें सम्मान याःगु खः। आरुष अवाले भिंद्यःलाछि, सेला अवाले भिंद्यःलाछि, मेगु त्वाः दु, कवःलाछि च्यासः आरिज अवाले, कवःलाछि च्यासः क्वय्‌लाछेँ सेल्भी अवाले, क्वय्‌लाछि च्यासः इभा अवाले। झीगु मेगु त्वाः दु, खपिंछेँ आयुष श्रेष्ठ। खपिंछेँ आर्य बुढा छेत्री। खपिंछेँ प्रशंसा महर्जन। खपिंछेँ विकेन महर्जन। मेगु त्वाः दु ल्वहंलया ग्रीष्मा महर्जन। ल्वहंलया ग्रीष्मा महर्जन। ल्वहंलः रचित महर्जन। मेगु त्वाः खुदिसौगः बिनी महर्जन। खुदिसौगः बिनी महर्जन। छुसिका हःखा सुलभ महर्जन। छुसिका हःखा शौर्य महर्जन। छुसिका हःखा सानिया महर्जन। छुसिका हःखा आःगु त्वाः जुल सुबाहा त्वाःया एन्जिना महर्जन, सुबाहा त्वाः विभव महर्जन। डुपाया स्वर्णिमा महर्जन। डुपा शुभम महर्जन। डुपा सुलभी महर्जन। डुपा सियोल महर्जन। डुपा सम्यक महर्जन। डुपा सायुना महर्जन। झीगु मेगु त्वाः दु धालाछेँ, धालाछेँया अविस्ता महर्जन। ज्याझ्वलय् संघीय सांसद प्रेमबहादुर महर्जन, ज्यापु समाजया नायः सन्तमान महर्जन लगायतं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। झीसं गुलि नं खँ न्हाचः न्यने धुन। थुकिं छु सीदु ले धायेबलय् आखः ब्वनाः झीसं उन्नति प्रगति यायेगु ज्या गुलि याना वयाच्वंगु खः, गुलि याये माःगु खः, अले गुलि याये फइ, थ्व विषयलय् चाहिँ नि यक्व हे ध्वाथुइक न्हाचः प्रवक्ता हनेबहःपिन्सं छिकपिन्थाय् न्ह्यःने कनादी धुंकल। अथेसां तुं थौं तसकं हे बांलाःगु कथं विभिन्न छगू उत्तीर्ण जुयादीपिं केहेँ किजापिन्त यल महानगरपालिकां नं गु पुरस्कार बीपति खँ चाहिँ न्हाचः देवी सरं धयादिल। व नं तसकं च्वछाये बहःगु खँ खः, यल महानगरपालिकायापति ज्याखँय्। अले थुगुसी चाहिँ नि यलय् दुने नं 79 पर्सेन्ट मनूतय्सं चाहिँ नि जिपिए हःगु। न्हाचः वय्कलं धयादी थें हे लगभग सामुदायिक विद्यालय तर्फे 81 पर्सेन्ट, अनि टोटल यानाः चाहिँ नि 92 पर्सेन्ट संस्थागत नापं धकाः धइपति खँ वय्कलं कनादिल। थुलिमछि मनूत एसईई थुसी पास जुल। तसकं खुसी खँ। अझ देय्भरि झीसं खँ ल्हायेगु खःसां नं उखुन्हु तिनि सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूं नं न्ववानादिल, थुसिया एसईई परीक्षाय् चाहिँ नि उत्तीर्ण जूपिं चाहिँ नि यक्व हे पर्सेन्ट हाइ जूगु कारणं यानाः चाहिँ नि खुसी व्यक्त यानादिल नेपाल सरकारपाखें नं धकाः। थ्व चाहिँ नि छाय् धाःसा धायेबलय् न्हापाया दाँजोय् भचा यक्व हे पर्सेन्ट अप्वः चाहिँ नि एसईई पास जूगु कारणं यानाः एसईई पास जुइ धुंकाः हे छगू थःगु उद्देश्य, जीवनया उद्देश्य, भविष्य सुनिश्चित जुइगु, अले थःगु लँपु नं ल्ययेगु अज्याःगु उद्देश्य चाहिँ नि गु चाहिँ नि थुसी ताःलाकेया निंतिं चाहिँ नि झी समाजय् दुने थुलिमछि झी केहेँ किजापिन्सं पास यानादिल, उकिया निंतिं जिं हाकनं छकः सुभाय् देछानाच्वना। पास जुयादिल, उकिया निंतिं ज्यापु समाजपाखें आकनपिन्त यक्व यक्व भिन्तुना नापं आकनपिन्सं छिगु पलाखय् न्ह्याबलें नं सफलताया कामना यानाच्वना। व हे झ्वलय् ज्यापु समाजं हरेक वर्ष झीसं एसईई पास जुइत ताःलाःपिं केहेँ किजापिन्त थ्व ज्यापु समाजया भवनय् सःताः आकनपिन्त झीसं खँय् छगं बियाः आकनपिन्सं गु आः वइगु पलाखय् न्ह्याबलें नं सुथां लायेमा धकाः झीसं कामना यायेगु थौं थ्व ज्याझ्वः यानाच्वना। खय्त ला ज्यापु समाजया विषयलय् धायेबलय् थौं स्वयेबलय् 31 वर्ष न्ह्यः झीगु कला, झीगु संस्कृति न्ह्याबलें म्वाका तयेगु धइगु नारा ज्वनाः ज्यापु समाज गठन जूगु खः। थौं 31 वर्ष दयावन। थुइ दौरानय् ज्यापु समाजं झीगु भाषा, कला, संस्कृति म्वाकेगु लागि अनवरत रूपं ज्याझ्वः याना वयाच्वंगु झी सकसिनं स्यू हे जुल। नापनापं झीसं न्हाचः धाःथें तुं ज्यापु समाजं शिक्षा, स्वास्थ्य, आर्थिक लगायत हरेक झीगु समाजय् शान्त अमन चैन कायम यायेगु ज्याझ्वलय् नं पलाः न्ह्याका वयाच्वंगु जुल। शिक्षाया ख्यलय् धायेबलय् ज्यापु समाजं थथे हे ब्वने फुपिं गरिब जेहेन्दार विद्यार्थीतय्त इमित विभिन्न कलेजपिन्त झीसं रिक्वेस्ट यानाः इमित 100 पर्सेन्ट स्कलरसिप बियु नापं विभिन्न स्वास्थ्य ख्यलय् झीसं स्टार हस्पिटल कया वयाच्वना। उथें तुं आर्थिक क्षेत्रय् झीया ज्यापु दाजुकिजापिं मुनाः प्रोग्रेसिभ फाइनेन्स झीसं आः न्ह्यःने हयाच्वनागु दु।